मुख्यमंत्री भूपेश बघेल के अध्यक्षता म होइस राज्य मंत्रिमंडल के बैठका, जेमा प्रदेश के 7 लाख गरीब परिवार मन ला प्रधानमंत्री आवास योजना के तहत मकान दे के करे गिस फैसला। मुख्यमंत्री भूपेश बघेल के अध्यक्षता में काली उनखर निवास कार्यालय म राज्य मंत्री परिषद के बैठक होइस, जेमा कि आवासहीन गरीब परिवार मन बर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण के तहत ओमन ला स्थायी रूप से मकान दिए के निर्णय लिये गिस। ए विषय म बैठक में बताए गिस कि आवासहीन अउ कच्चा कमरा वाले मकान में रहने वाला परिवार मन ला पक्का मकान उपलब्ध कराए बर केंद्रीय प्रधानमंत्री आवास योजना के तहत प्रतीक्षा सूची में शामिल राज्य के करीबन 7 लाख परिवार मन ला पक्का मकान दिए जाही। उहें, सामाजिक आर्थिक जातिगत जनगणना के तहत 2011 में जारी करे गे सर्वेक्षण सूची में शामिल होने से वंचित रहे परिवार मन ला घलो राज्य सरकार के योजना के तहत ग्रामीण आवास योजना के अंतर्गत मकान दे के फैसला करे गिस। कैबिनेट के बैठक म यहू फैसला करे गिस कि डिप्लोमाधारी अउ डिग्रीधारी स्टाफ नर्स मन ला 3 अउ 4 वार्षिक वेतन वृद्धि के वसूली पर आगामी आदेश तक के रोक लगाए जाही। उहें, राज्य सेवा के परीक्षा में पहिली साक्षात्कार म 150 अंक रिहिस हे, तेला घटा के अब 100 अंक कर दे गे हे। कैबिनेट के बैठक म कुछ अन्य महत्वपूर्ण फैसला घलो ले गिस। ए बैठक म राज्य सरकार के जम्मो मंत्री अउ वरिष्ठ अधिकारी मन मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।